सारू येडो सारनाल तना संस्थातून मुनेकी शिकून असेल म्हणतात गोनू आने इनाटो पाटला देवरी महाजन गट्याल नावा बाई सेलाक मिया आने तुडून देब्बा राष्ट्र प्रधान कार्यदर्शी नेडू मावरू कोडू नागेश जंगू मावा जंगू बाईकू दीक्षित गवातू यूतू संदीपने दाबटना गुजराते तंडोस्की सर म्हणतो ಇದು ಜಂಗು आणि लिंगोना सरी बारी पी ಮಾಡಾತ बतब्लास पी ಮಾಡಾತ इंद ರೀತಿಗೆ बसके जो मायनान कष्टम ಅಂತ कष्टम वातके कोनु मुने बहन दाकन वालू अत्सर्यान इतके कोदपातके बोटा चेसरे मानते तानु कोक्का तवसरा मानता करू सातके मक्का इंजर मारू वेडिल पेदल इतर आरितके नेण मा समाजनग काबुत करिसिकुन मानतटू कर्मेकुनूर मानतटू केति ದಂದಕ್ಕಿಂತ ಭೂತಿಕ್ಕಿಂತ ಸಂಧಿಕ್ಕಿಂತ ರಾಜಕೀಯಕ್ಕಿಂತ ಈತಕ್ಕಿಂತ ಆತಕ್ಕಿಂತ ಗತಿ ಮಾಯನಗ ಬತಲಿಕ್ಕೆ ಹರ್ಕದಲ್ಲಿ ಬರ್ಕತ್ ಪಾಂಚೆ ಹರ್ಕತ್ ಬರ್ಕತ್ ಪೆದಲ್ವಾ ಅಂತ ಹರ್ಕತ್ ಬರ್ಕತ್ ಪೆದಲ್ವಾ ಅಂತ ವಿಡಿಲ್ ಬೇತಾ ನೀವನೇ ರೀತಿ ವಿಚಾರ ಬೇರೆ ಭಾಗ ಮಂತಾಗ ಪೇನ್ ಮಂತಾರ ಅಂದ್ರೆ ರೀತಿ ವಿಚಾರ ಬೇರೆ ಭಾಗ ಮಂತಾಗ ಪೇನ್ ಮಂತ ರೀತಿ ವಿಚಾರ म्हणजे बताओ ರೀತಿ ವಿಚಾರ म्हणजे बताओ जैसे वाह स्वामी वेदिक करवा कनगरे स्वामी वेदिक करवाने कोरिदर मंत वायपेद जंगसर हां ते रीति विचार म्हणजे बताओ रीति म्हणजे भावन इधर इन्वॉल्व तालर तमन माने मायमत सेलर मियाळ माने मायमत विचार जाते मानवाल रोन ने रीति विचारू मा समाजनका या मनता या बतलासी मंदार नेनु बतलकिते माकु हरकत बरकत बारी वाइंदिरिते विचार केवल वात काबट्टी नेनु बतलकिते सूत्र माकड बान की कटु मा कष्टमन बट्पेन माकुनु तारीख येडन बट्पेन माकुन पाय माय नेनु मामूलुदुर कागद करिसि मंतम नेनु मारो धर्मदुरु दुसरो धर्मदुर पेन्न सोनवल अवकाशम मंत दुसरो धर्मता पेन्न मामूलुदुर कागद करितुरु दुसरो धर्मता पेन्न सोनवल मंत काबट्टी माव धर्मता पेन्कुनु मराठु पूजा किया मावा पेरसा पेंदु मावय भीमडुनु मावय रायताड़ जंगूबाई मावय काली कंकली मावय पद्मलपुरी काकनु मरण ಏತುಕಿಯ ಇನ್ವಾಲ್ವ್ ಒಂದು ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ನೆ ಒಂದು ನಿನಾದಂತೆ ಇದು ಮಾವ ಧರ್ಮದ ಪರಿರಕ್ಷಣಕ್ಕೆ ಇರುವಲ್ಲಿ ನಿನ್ನಿತ್ನೆ दीक्षा आस्के मेधावुलकु मा भगवतराव पाटलाल गोडम रामाराव साहब आके श्रीराम मार्जो साहब मातो केरामेरी धनरतರು मळवी राजू साहब माते गादिगुड सारमेरे साहब मातो भीमराव गंगाराम उमरी मास्तरल मातरू इतके पेदलकु निर्णय कीते बान कीते सूत्र मायर मा समाज बप्पेंदुर सेवा कीकड पततन पूजा कीकड आणि बप्पेंदुर सेवा कीकड इंजरे परिशोधन कीते आस्के ऊर कार्य मातकी सेले धर्मतुनु जातितुनु माकु डॉक्यूमेंट बेरे जावा सेवल मंत बदांदु इंजरे रायताड़ जंगूबाई डॉक्यूमेंट जावा सेवल इंजरे इते बते बद विधंगा ताना सरी पियना बान पूजा किया इंजरे माकु बोले बता करे मार्कनस्के मावूर कंचनपल्ली राजाल इद राजाल मोक्षलिर व्यस्त सर्यान इद भगवंतराव पाटलाल ओला आय जात्या ओर्गिरे राजालिर मोक्षलिर के सोजिकुनु करे कीतोर मोंदिया मोदरात करे कीत पजे इद बान सुद्रे माका बतल सुद्रे माका एनवलु उंदी संशोधन परिशोधन कीसिकुनु अदु ఊరుగా ఉత్తపజే ಇದು దీక్షా కార్యక్రమము మేధోకు పెద్దలకు ఉచ్చికును తయారు కీతరదే జంగోని లింగోన ಬಾರಿ ದೀಕ್ಷಾ ಯತನ ಜಂಗೋನಿ ಲಿಂಗೋನ ಬಾರಿ ಯತನ ಇದಿರ್ಕುನೆ ಕೈ ಎಂತರ ಕೈ ಜಂಗೋ ಬಾಯನ ಎಂತರ ಎಂತರ ಕೈ ಆಕೆ ಲಿಂಗೋ ಸ್ವಾಮಿ ಎಂತರ ಎಂತರ ಅಹನಾಯೋ ಹೀಗೆ ನೆಲೆನ್ ಪೋಡ್ ಹುಡುಕಿರ ನೆಲೆನ್ ಪೋಡ್ ಭಗವಂತ ಜಡದಾಗ ಮಂತ ಬಾಯಿಗಿನ ಕಪಡಾಗ ಮಂತ ಮುಂಡದಾಗ ಮಂತ ಪೆರ್ಸಪೆಂದ ಕಾರೋತಾಗಿರ್ ಮಂತ ಗಾಬರಾಗಿರ್ ಮಂತ ಬತಲಾಂದ್ರು ನೆಲೆನ್ आणि पोड ನೆಲೆನ್ ಪೋಡ್ ಬೂರಾಂದಿರ್ ಇದನ್ನ ಮಾಡಿ ಕರೆ ಕೆಲಸ ಮಂತ ನೆಲೆನ್ ಪೋಡ್ ಬೂರಾಂದಿರ್ ಬಾಯಿಗಿಂತ ಚುಡು ಕಾಡಿ ಪೀತುರ್ ಮತಕ್ಕೆ ವರವರ ಜಂಗು ಸೇತಿ ಟೊಬ್ಲ ಅಂತ ರಂಗರಿಂತ ಇಂದ್ರ ಬಿಸರ ಬಾಯಿ ಚುಡು ಕಾಡಿ ಮತಕ್ಕೆ ಇಮಿಟ್ ಇನ್ಬೇಕೆ ಪಡನ ಮಾತ್ರ ಕಿಂಜರ್ ಮತ ಹಾ ಪಡನ ಮಾತ್ರ ಮತ ಹುಡುಕಿ ವರವರ ಜಂಗು ಸೇತಿನ ಟೊಪ್ಲ ರಂಗರಿಂದು बदे नेलेज लिंगन म्हणजे
నేను మాకును విజామూర్తికి సీతాడు విజామూర్తికి సీత పజే నేను వ్యవహార తాకు సీఎం లాసి పృథ్వీ తగ్గ మీరు కలితం తాకుస్కిడ్రా ఇద్దరు మాకును వ్యవహార తాకు సీఎం లాసి ఓడు నిలుతారు ఓడు సెల్వేకి వ్యవహార తాకు అంటాయి తాకు మళ్ళా మావ పేర్సపేందగ మంతేర్ భీమడగ మంతేర్ రాయతాడు జంగుబాయి బాయికిన కపడాకి నెలలు పోడు మంతేర్ నెలలు పోడు సెల్వ మావ పేన్ మంతాయి ನೆಲೆದ ಪೋಸಲ್ವಾ ಉಂದಿಗಿರಿ ಪೇನ್ ಸೆಲ್ಲ ನೆಲೆದ ಪೋರ್ಟ್ ನೆಲತೆಗೆ ಪೇನ್ ಮನ ಅಂತಾನೆ ಪೇನೇ ಆಯೋ ನೆಲೆದ ಪೋರ್ಟ್ ಮತ್ತಕ್ಕೆಂತ ಪವರ್ವಾ ಅಂತ ಭೀಮಡನ್ ಪವರ್ವಾ ಅಂತ ಪೆರ್ಸಪೇಂದ ಕಾರೋದನ್ ಪವರ್ವಾ ಅಂತ ಗಾಬರಾಗದನ್ ಪವರ್ವಾ ಅಂತ ಬಾಯಿಗೆ ಪವರ್ವಾ ಅಂತ ಅವ್ರ ಗುರ್ತು ಇದಕ್ಕೆ ನೆಲೆದ ಪೋರ್ಟ್ ದಿನ್ವಾಲ್ ಅವಕ್ಕಿನ ಬಸ್ಗೆ ಭಕ್ತಿ ಭಾವ ಕರಬಾತ बसके पीढ़ी ना पीढ़ी मतलब कीसर वासे मते राष्ट्र राजवाड़ा मनका सोडित काड़की नेट मावित परिस्थिति वाट काबट्टी నేను ఇవకు ఎదుకుల అవసరం మమతా బారి ఇతకే నేను అదేటి పోరపాట్ల తన్నగావ యాదిత పెంతేర్ పెరిన కడకు పెంకుని యాదిత పెంతేర్ మావ బాయి బీడి పాటవారంత గుమిల పాటవారంత రేన పాటవారంత దండ్రంతగా మావు చతో ఎందుకు వారంత పూర్వపాటర్ తన్నే కావా అరీట్ రాంచే మాత కోయాదనుది పాండుకుపల్ లింగం మూరాంది జంగుబాయి పాండుకుపల్ లింగం ఇవి మార్క్సి అదే బండారా జిల్లా కాసరగడతలు మాకును యాదితలు ಹೇಳ್ತೀರ್ ಅದೇನ್ ಲಾಸಿನೇ ನೇನಗಿರ್ ಮಾ ಸಮಾಜ್ आचार विचारता हरकत बरकत वासे सेले एजुकेशन किते नौकरी वासे सेले खेती काम किते बरकत वासे सेले अदेन लासिने మీరు మావర్ సేవ బేకార్ इधर 2001 नगा असल जंगुबाई नो करल के लापाड़ के पता लगे तन भगवंतराव पाडला नाक मित्तर अस्के नाव हालत सॉफ्टवेयर रासी मतम ನೀವು ಆಟಲ್ 31 ತಾರೀಕು ಮಾಂತರ ಬತಿ ನಮ್ಮಂತ ಪೇಂದು ನಿಂತ ನದಿಗಿರ ಪೇಂದು ನಮ್ಮಕ್ಕೆ ನನ್ನ ಬದಿ ಪೇಂದು ನಮ್ಮಕ್ಕೆ ತಿರುಪತಿ ಸತ್ತ ನಮ್ಮಕ್ಕೆ पंढरपूर ಸತ್ತ ನಮ್ಮಕ್ಕೆ ಮಾವರು ಬಾವಲಿ ಮಾಡ್ಕರಿ ರಾಂದೇರ್ మా తాత బాబు ಮಾಡ್ಕರಿ ಉದಿಗಿರ ಪೇಂದು ಕಾಸೆ ಸತ್ತೋನ್ ಸಂದೆ ಸುಡಿತೋನ್ ಕಾಸೆ ತಯಾರು ಡೋರಿಯರ್ ಬೋರ್ ಉಂಟರಿ ತಿರುತ್ತೋನ್ ನಮ್ಮಕ್ಕೆ ನಾವು ಸಿದ್ಧಾಂತ ಬದಲ್ पेन पाए माता के ताना सेवा किया ना सेल्त की हुआ इस सिद्धांत मानला दो आज के 2001 नगर निवा आर्डर 30 तारीख मानता निम सुड़ा आज के जंगु बायना भक्ति किम सेल्त सुट की बेहतर आज के नानु वेले परिसंत मत आज के और वेते करल के लाबड़ मांगे रहते के आज के आधे दिख से वाड़तो ताक्सर ताक्सर वातो ते 2001 2002 दाका नाकु अदे और वर्ष के 30 तारीखितो 30 तारीखुनु आर्डर वाता अस्किना कार्यमात जंगुबाईनवर मानता मल्ला अस्कडेल्ला पीसर वासर बंतो इंकेडकी आटर 20 साल कासर बंतो इवर उंदी मायना पीवलु पोर्ट पेसर मोतो तेदवल उंदी पूట गाट तिनवल उंदी मायना तकलीफ कीतेके मीकुनु 12 महीना काम सींता 12 महीना काम सींता నేను భారీ దీక్ష వాటంతా మార్చాలి నిరితకే ఇంకే నేమటు దీక్ష పీసి మతకే మీకు గండం సంకట్ బతల్గిరే ఆర్కట్నా బర్కట్నా బతల్గిర్ కాం వాయారు ఆస్కే మీరటు ఏర్ తుసుకున్ జంబుబాయి నా సీతకే జంబుబాయి నియో గోష్ఠి ఖచ్చితంగా కేజంతా జంబుబాయి నియో గోష్ఠి ఖచ్చితంగా కేజంతా బతినం కేంద్ర కపడం గైర్ మనక పాండన గైర్ మనక నానా रोने मीनसी मतके नना ताना पूस महीना बरोबर पारी की लेके साथे गिर पाए माय ओडकिरा साथे गिरे पाए मायो मिरटो आठ रोप आयवक्किर मंट बती दुसरू गिर मंटू बती जंगु बायना ताना नेम मेर बरोबर पाटिचके मीकुन पाए मानता गोदी तक सोटलागो पकन सोटलागो बरोबर पोट पेसर बदल तेदा जंगु बायन अने पेन मोल तक डीवे लाकिन येतके जंगु बाय पाए मानता बारी पुलिस स्टेशन ना केसकुनो महांता पुलिस स्टेशन केसकुनो महांता मरमिगायो संता नौकरी ಕಿಂತ ಬ್ಯಾಂಕಿನ ಕಾಮ್ ಕಿಂತ ಟ್ರೆಜರಿ ಕಿಂತ ಸಂಧಿ ಕಾಮ್ ಕಿಂತ ಎಕ್ಸ್ಪರ್ಟ್ ನಾ ಕೊಡ್ತಿ ಸಂಧಿ ಕಾಮ್ ಕಿಂತ ಈತಲ್ ಪವರ್ಫುಲ್ ಪೇನ್ ಮಂತ ಅದೆಲ್ಲಾಸಿ నేడు మా భార్య వాత మీదకి నేను మా ధర్మ జాతిత ಬೇಕಟ್ಟು నేను ಇದನ್ನು ವ್ಯಕ್ತಿಗೆ మా సమాజ్ నగ నాడి सुधरे मानिर मा युवत भारत के बेलूर वेस्ती मानव सीतर यवो पेन सीत मानव सीत यवो पेन सीत माकु पेन सीवल अवसरम अंत नेनु दूसरा समाज को मनता मागडल पजटा वाकर विचोड़ा इंदुर्वेली
ಊಟ್ನೂರ್ಗೂ ಆದಿಲಾಬಾದ್ ಜಿಲ್ಲಾ ತಗ ಮಾತೆ ಊರು ಬಾನ್ ಸುದ್ರೆ ಮಾತೆ ಮಾವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಚ್ಚಲು ನೇಣು ಮಾವ ಸುಡಿತಾ ಮತ್ತುವಾಡ ಸುಡಿತಾ ಇಚೋಡಮಂತ ನಾಲ್ವೀರ ಸುಡಿತಾ ಗರಸಿನ ಜಾಗ ಮಂತಾಗ ಮಣ್ಣೆರ್ಗಿಲ್ ಮಾತು ಬರಬ ಜಾಗ ಸೆಲ್ಲು ಆದಿಲಾಬಾದ್ ಬಳಸ್ಕೊಳ್ಳೋರು ಮತ ಸುಡಿತಾ ಇನ್ನು ಅಸ್ತಿತ್ವಕ್ಕೂ ಮನುಗಳಕ್ಕೆ ಮಾವ ಸುಡಿ ಅಂತ ಅದಕ್ಕೂ ಕಾಪಾಡೋಲ್ಲ ಅವಸರಂ ಅಂತ ಅದಕ್ಕೂ ಕಾಪಾಡೋಲ್ಮಂತ ಕಾಪಾಡೋಲ್ ಬಾಲ್ ಕಾಪಾಡೋಣ ಫಸ್ಟ್ ಮಾವ ಮಹಿಳೆ ಮೇಲೆ ಕಾಪಾಡೋಲ್ಲ ಅದ್ರ ರಾಯ್ದಾಳ ಜಂಗುನ ಪುಲಿಸ್ ಮಹಿಳಾ ತಾನು ಪವಿತ್ರ ಮಗಳು ಕಾಪಾಡ್ಕಾಡ್ ಬಾವೆ ಮಹಿಳೆ ಕಾಪಾಡ್ಕಾಡ್ ಅಷ್ಟೇ ಮಾಕುನು ಕರೆ ಮಾಂತ ಧರ್ಮತುರು ಆದಿರ ಗೋಡಿ ಧರ್ಮತುರು అని వీరుకును బతదరే నా డొక్యుమెంట్ జావకిక ఏర్ సికజరే పేందును దయవంత ఈతల్మంత భారతకే నేడు గోండి సంస్కృతి పెద్దమంతు ಜಾತಿತ ರೀತಿತ ವಿಚಾರ ವಿಹಾರ ತೆಗೆದರೆ ಕೇಳ್ಕೊಂಡಗೂ ಕೋಸ್ಕಮಂತ ಭಾರತ పండిత్ మంతుడిಗೆ నేను ధర్మం గురించి విహానతకే పండిత్ మంతుడు భారతకే నేను సంస్కృతి పేందుని గురించి పిడినా మావ సంస్కృతి ఇతిహాಸ ಸುಡಿತ ಹಜಾರೋ ಸಾಲ್ ನೇನ್ ನಾಡೆ ತಾಯೋ ಹಜಾರೋ ಸಾಲ್ ನೇನು ಮಾತು ಬದಲಾತಟು ಕೇಳನಕ್ಕೆ ಮಾಡ್ತಾಟ್ ಬೋರಿ ಆದಿವಾಸಿ ಇರ್ತಾರೆ ಬೋರಿ ಗಿರಿಜನರು ಇರ್ತಾರೆ ಬೋರಿ ವೇರು ಮೂಲವಾಸಿ ಇರ್ತಾರೆ ಬೋರ್ ಬತ್ತಂಗೆ నాకు ಕೇತ ಕೋರು ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತೆ ಮಾರಾಟ ಬೂರ ಅಂದಟ್ ರಾಜಲಿ ರಾಂದಟ್ ಹಜಾರೋ ಸಾಲ್ ಮೊದಲು ನೀವು ಚಾರಿತ್ರ ಇತಿಹಾಸ ಸುಡ್ತಕ್ಕೆ ಕಡ್ಕೊಂಡು ಹೇಳುವ ಅಂತ ರಾಜನೀರ್ ಬಾಯಿಕ್ ಬಾಬಾ ಸೇಲಾಕ್ ಬಿಯಾಕ್ ಮಂತ ಪಾವ್ ಕಿಲೋ ಸೋನಿಯಾ ಕಿರುವಲಿಕ ಅಂದಡ್ ಹೀರಾ ಮೋದಿನ ಕಾವಲಿ ಅಂದಡ್ ನೇಣು ಮಾವ ಚಾರಿತ್ರ ಇತಿಹಾಸ ಮನುಗಳ ತೆಗೆ ಸುಡಿತ ವಿಚಾರ ಕೇಳು ಆಶ್ರಮ ಅಂತ ಭಾರಿ ವಿಚಾರ ಕೇಳು ಆಶ್ರಮ ಅಂತ ನೀವ ಆಚಾರ ವಿಚಾರ ಬಸ್ಕೆ ಸುಡಿತಸ್ಕೆ ನೀವ ಧರ್ಮ ಸುಡಿತ ರಾಜವಾಡ ಭಾರತ ದೇಶನಾಗ 256 ಸಂಸ್ಥಾನ ಮಂತ ಮಾವ ಆದಿವಾಸುತರ ಕರಿತುರು ಮಧ್ಯಗಿರೂರು ಚರಿತ್ರ ಇತಿಹಾಸ ವಾಸಿಕೆవచ్చు ಆತಲ್ ಗೋಳ್ವನ ಪ್ರಾಂತ ಮಾತಲ್ ಮತ್ತ ರಾಣಿ ದುರ್ಗಾವತಿ ಮತ್ತ ತಿಲಕ್ ರಾಣಿ ಮತ್ತೆ ರಾಣಿ ಕಮಲಾವತಿ ಬಿಂಬಲರ್ ಶಾ ದಿನಕರ್ ಶಾ ವೀರ್ ಶಾ ರಾಜವಾಡ की तमाम चारित्र इतिहास कोवे गडिकिन मोडी मनवलागी बारी नेलिತ ಬಾರಿ ಘೋಷಮಂತ ಮಾಕುನ್ ವಿಚಾರ ಕೇಳು ಆಶ್ರಮ ಅಂತ నేను ಮಾವ ಭಕ್ತಿ ಬಾಸ್ಕೆ ಸುಡಿತ ಸಂಭುದೇವನ ಅಸ್ಕೆ ಮಾವ ಇತಲ್ ಗೋಸವಾತ ಸಾಪ್ರೆ लागते నేను यादी म्हणता यादी నేను मागडा पजटल वाता समाज నేను ತುಳ್ಕಲ್ ಮಂತೋರ್ ಪೀಬರ್ एक टोक्किंतोर ओला बाइन टणंतोरी ಹೇಳೋರ್ ಮಸ್ತ ಹಾಳು ಮಾಡಿದಾಗ ಪೋರ್ಟಲ್ ಬಿಸ್ನೆಸ್ ಹೋಗ್ಸಿ ಬಂತೀರಿ నేను ಮಾವ ಸಮಾಜನ మా సమాజ్ నౌకరికితే పైలవానే లంగా రాజకీయంకైతే జీవసాలకి మన చెప్పులు తిరుగుట్టు కేతికాంకైతే పూర్వమైన సాంద్రంగా విత్వాలి భారీ ఇదేన్ మన కరిక్యుల ఆశ్రమం అంతా ఇది పిసువలాయో మావ ఇది పిసువలాయో భారతదేశనగ మావ ಗೋಂಡ್ವನ ಪ್ರಾಂತ ಮಾವಲ್ ಮತ ಗೋಂಡ್ವನ ಪ್ರಾಂతం ಬೇಕಿ ಸುಡಿತಾ ರಾಜವಾಡ ಬೇಕಿ ಸುಡಿತಾ అని మావ సేలా మేఘన పోసేతారు భారీ అదేం రాసింది మాకు పేరు సీత పాచే అదేం రాసి పూస్ మహిళ బావే మహిళ ಇದು ಜಂಗುಬಾಯಿನ ಭಕ್ತಿ ಕೇವಲ ಅವಸರಂ ಅಂತ ರಾಯ್ತಾಳ ಜಂಗುಬಾಯಿನ ಭಕ್ತಿ ಕೇವಲ ಅವಸರಂ ಅಂತ ಈ ಭಕ್ತಿತೆ ಮರಟು ಆದಿಲಾಬಾದ್ ಜಿಲ್ಲೆಯಾಯು ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ತೂರ್ ಗೋಲ್ತರು ತಾನು ಆಕ್ಸಿಯಲಾಗರ್ ಅಸ್ಕೆ ಅರೆ ನಾವ್ರು ಭಗವಂತರು ಇದ್ದೀರಿ నేను వాయర్ అదే జంగుబాయిన మరట ఆక్సివేకే మరడు తాను బదలాయి కర్మస్తానికి భయ నాకు కర్మస్త కాటు సింగితే మా కాటు సింత నన్ను బరోబర్ మంత ఏం బదలాయి తదే మంత కాబట్టి ఈతల్ మావ చారిత్ర ఇతిహాసం అంతా భారతಕ್ಕೆ ನೇಡ್ ಮಾವ ಬಾಯಿಕ್ ವಾರ ಅಂತ ಬೀಡಿ ಪಾಠದಾಗ ನಿಜಮ್ ಅಂತ ಮುಂದಿಗೆ ಲಬಡ್ಸಲೆ ಬೀಡಿ ಪಾಠದಾಗ ಕರಲ್ ಮಂತ ಬೀಡಿ ಪಾಠದಾಗ ಕರಲ್ ನೀವ ಚರಿತ್ರ ಅಸ್ತಿತ್ವಂ ಇತಿಹಾಸಂ ನೀವಮಂತ ಒಂದೊಂದು ಬೇಂದ ಒಂದೊಂದು ಕುಂದ ಒಂದೊಂದು ಪೇಂದ ನೀವ ಪಾಠಮಂತ ನೀವ ಬಾಯಿಕ್ನಾಗ ಅದೇ ನೀವ ಚರಿತ್ರ ವೇದ ಶಾಸ್ತ್ರ ನೀ ಬಾಯಿನ ಮರಣ ಕಾಯ್ದ ಮಂತ ನೋಡ್ದೇರಿನ ಮಂಡಂಜರಿ ಇಂತೀರ್ నేడు గుప్పిడి మర గుప్పిడి డేರಿ ಸಾಲೆ ಡೇರಿ ಬೌಲವಾಟ ಅಂತೀರ್ ಲೀ ಕೊಟ್ಟ ಅಂತೀರ್ ಉಂದಿಗೆ ಲಬಡಾಯೋ ತೊಲಿತರು ಪಂಚಾಂಗ ಸುಡಿಸ್ಕೊಂಡು ಮರ್ಮಿಗೆ ಅಂದ್ರಿ ಆಯ್ಮಕ್ಕೆ ಪಲಾನ ಸುಖ ಹೀಗೆ ತಿರುತ್ತಾ ಬೈ ಆ 4 రోజుల 3 రోజుల ಮರ್ಮಿಗೆ ಆದ ಕಥಾಮನ್ ಮರ್ಮಿಗೆ ಆಯೋಚು ಪತ್ತಾಗಿ ಆಯೋ ಇಂದಿರಿತ್ತೀರ್ ಅಸ್ಕೆ ಪಂಚಾಂಗ ಮಗ ಮತ ಸೆಲೆ ಮತ ಬಾರಿ ಅಸ್ಕೆ ಓರ್ ಬದಲ್ ಕೇಂದ್ರ ಅದೇ ಕೊಡ್ತಾರೆ ಅದೇ ಕೋರ್ಸ್ ಬಂಡಾರ ಕಾಮಕ ಇದು ಕೀಸಿಕೊಂಡು ಕೊಡ್ತರು ಅದು ಲಿಹಿತೆ
बताए नवरन को बताए लागवल से बताए से इचोर मुगुर का सुडांतेरु इचोर पंचांग सुडांते नेटू कांडिरु जगड़ा किसी साल में गिर मन रण साल कथा वाला कासर मन बेका तत मजे मी मुगुर हस्के मावर मुगुर सुड मकिन बारी ಅದು ಪೇನ್ ಕು ಅದು ಲಿಹಿತಾಗ ನೀವ ಪೇನ್ ಕುನ್ ರೆಹಂದಿರ್ ಮಾವರು ಪಾಟ್ಲಾಲ್ ದೇವರಿ ಮಹಾಜನ್ ಜೈಸೆ ವರ ಲಿ ಕೊಟ್ನಿರ್ ಅದು ಲಿ ಕೊಡಿಸಿಗುನು ನೀವ ಪೇನ್ ಕಿನಾಗ ಆಗ ಬೌಲತಾಗ ರೆಹಂದಿರ್ ನೇಡ್ ಜೆಂಡಾ ಮಂತ ಗಾಬರಾಕಿನಾಗ सोबत तान बतल किंतिरकी तान पाल्गొంతిరి వాట అంతర్ పాల్గొంతిరి వాట సికుంతాన సడకతి ఊస అంతర్ ఊసి సికుంతానగా పటవాట అంతర్ కమ్క కుక్కు గుల్వాల్ పటవాట అంతర్ పొర జెండా మనంత బిజా మోతుల్ కోసంతర్ జెండతును కాల్ కరంతర్ బార కాల్ కరంతర్ జెండతును జెండ మొదలే ఇంకే జెండనా సూడ్సికును సెల్ ఫోన్ టవర్ తయారు కింతర్ झंडा सुड़से सेल फोन टावर किते आज के नहीं सेल फोन टावर से मत आदिवासी तुर्कन मोदल आज के बदल किते नीवा पेन कुनु सिग्नल आंदा तो पोरो झंडा हाले मासेर मत बूट पटवाडतेर इंके पोरो सिग्नल वायनते बूट किट मंद किट सिस्टम नगा नीवा पेन पूरा विंदितुनु रैसी वानु इद आदिवासी जाति मेधावी साइंटिफिक वेन मैथड जाति पता सेले नेर सुडटू रोनु व्यर्थाल वाते बतलांत तालीमेन और ಏರ್ ಸೀಂತಾಡು ಕಾಕರ ಅಂತ ರೋಪೋದ ಅಂತ ಬೋರ್ ಕರುಸ್ತಾರ ಬೋರ್ ಕರುಸ್ತಾರ ಆದಿವಾಸಿ ಮರಾಠ ಕರುಸ್ತಾರ ಮರಾಠ నేడు उन्हीं साल 1.5 साल మొత్తం పిటే సాత కరోనా బేమర్తే పేట బయట ప్రకారం సాతే అమెరికా చైనా జపాన్ ఫ్రాన్స్ మొత్తం ప్రపంచం గడగడలాడతా ఆదివాసి సాత आदिवासी बार होते सायमाकी बारे सायमाकी अदे नीवे जडतून काल करतात अदे मुंडातून काल करतात अदे कापुराकीतून कापाडतात ममळ बचे मातात मला अदे मावा तालीमेन येर्सिंतात बोर करुस्तात मराठ करुस्तात बाती नेन ऊरू बाती दुकानदार होतके ऑफिस नास होतके बाहरी बकेट इरांतर तालीते येर इरांतर आणि काय मराठ सॅनिटायझर वेडिया इंदरिते कायकनूर वाल बोल करुस्तार आदिवासी मराठ करुस्तार मराठ सामाजिक दूरम मन अभिमानी इंदर कर्णवातास के मोदल मराठ मोदल करुस्तार व्यर्थल वांतोरा उनका तालीमेन ಏರ್ಸಿನ್ ಕಾಲ್ಮರ ಆಸ್ಕೆ ಕಟೋಲ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಇದಕ್ಕೆ ಬೆನರ ವ್ಯರ್ಥಲ್ ವಾತಕ್ಕೆ ಮತ ವೈರಸ್ ಪಿಸಿ ವಾನೂರ್ ಬೇಮರ್ಕನ್ ಪಿಸಿ ವಾನೂರ್ ಇಂದರ್ ಮಾವೂರ್ ಮೇದಾವೂರ್ ಆಸ್ಕೆ ಓನೋ ಕಾಲ್ ಬರ್ಸುಗುನು ರೂಪ ಕಟೋಲ್ ಮಾಡ್ಸುಗುನು ಉಪಸ್ಥಿತ ಈತಲ್ पिसल जायो जाती बारी नेडू बायोन डेलीवरी आयवल मनता बदल किंता तानु तुमरी कट्टे कोलकाता दरना कचुकु तडुस्ते बारी तडुस्तारु इतके आगा कड़मिता वार्तके तुमरी कट्टे चिटपट इदर निंटू निरांत निन्नु फ्रूटिटी तुमरी कट्टे कड़मिता वार्तके चिटपट निंटू निरांत बारी निरांत फास्फरस बांधगा साइंटिफिक इंटर फास्फरस వైరస్ జౌపాల్ పవర్ మంత తుదురు కట్టదగా ఆదివాసులకు బోర్వర్కి పిసలు రాయవాట్ పిసలు ఆదివాసి ఆయవటు నేడు జాగే మాత్రం దాంతాడు జాగే మాత్రం పొదలంతా కడుసంత పూరమైన పిరుకు అంతా ముసుగు అంత వైరస్ ని బెమరి వానవిందిరా బెమరిని పుడిసి మట్టిలతో మంత పిసలు రాయవాట్ పేందులు పుట్టుస్తాడు మరటే ఆదివాసి మరటే పుట్టుస్తాడు పేందులు కాల్ కర్గంకి మరటే हदेन लासे मातुल बदली तेरकी वीर इके भारत देश में आयो प्रपंच मोदल मराठ पुड़ता ई दुनियातून मालकली मराठ बदने बदलाता गोवे गडकुन मोडे मानतात बुटा बेसी मानतात बोने अरकासेले बोने बरकासेले बोने नौकरीसेले बता दुसरं नगा गुलाम किसर मानतात चाकूर तुरसर मानतात ई चाकूर माव हटे मारे ते बदल के ना बदल तुरुंदी पेंदुनी येतो केलागा बदल तुरुंदी पेंदुनी येतो केलागरू నేను ఇకే మేధావురు మంతర్ తుడుం దెబ్బతురు మాతర్ అడ్వకేట్ మంతర్ పిహెచ్డి కీతురు మంతర్ నేను టీచర్స్ మంతర్ లాయర్ మంతర్ అని సంఘాల్లో నాయకులు మంతర్ సందరి ఎంప్లాయీస్ మంతర్ బారి వాడతారు విచార కేలు అవసరం అంత భారతకే నేను మావ ధర్మత పేందురు మరాఠీ ఏతు కీవకే నీవా చరిత్ర అస్తిత్వం ఇతిహాస్
ಮೊತ್ತಂ ಬುಡೆ ಅಂತ ಹುಡುಕಿರಾಟ್ ಮೊತ್ತಂ ನಾಡಿತಾ ನೀವು ರಿಸರ್ವೇಶನ್ ಟೆಂಡಂತೀರ್ ಟ್ರೈಬಲ್ ಆಯುರ್ವೇದ ನಡೀತಾ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಗೆ ಜಬರ್ದಸ್ತ್ ಟೆಂಡರ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅಂತ కాబట్టి ನೀವು ಧರ್ಮತ ಪೇಂದ್ರ ಏತು ಕಿತಕನ್ ಮಾಡಿ ಬಚ್ಚೆ ಅಂತ సెలతే సొడియాటిందర్ మాకు టెండంತೀర్ డ్రైవర్ వెలలంగ్ సెలే కాబట్టి మరాఠ్ బదల్కేనతకే మా సంస్కృతిని కాపాడనా పూసమాయన पेन जंगबाई ने येतु किया ना बाबाई मायना पेरसा पेंदुन येतु किया ना बाबाई मायना पेरसा पेंदुन येतु किया ना मावा धर्मता पेंकुने मराठी येतु किया ना बोना धर्मता पेंकुनु मावा धर्मता पेंकुन मराठी येतु किया ना नेन बदलाता आदिवासीता पेंकुन करो जबरदस्त आसर मानता उड़किराट आदिवासीता पेंकुन करो जबरदस्त आसर मानता नीवा भीमा नीवा गंगूबाई नीव रायतोड़ पेरसा पे नीवे कुनु मकुसियाला से दूसरो पेन को बाता नीव पेन मूल तगा दूसरो पेन को बाता नालू का किना बाता मून का किना बाता रोको पेन मूल तगा नीव गंगूबाई ने डिवेसेले दूसरो मानता दूसरो फोटो नुट काल कर सर मानता दूसरो आसर मानता सुडाट उड़किराट इनकिते बदलांते तके नेडू दूसरो सरकार को बाता दूसरो येंदोली करुस्ता दूसरो डेक्सर मानता मराठ मा संस्कृति बेके यार मावा बाई को सोबते देवड़े बात के पेंद वार्नु बीड़ी पाटा वार्नु रेला पाटा वार्नु आ पाटा मरगंत मरुंते के नीव चरित्र नीव इतिहास दुबे मासोड़ी अंत अस्के नीकुनु कोयतुरिनो के बदला अंत नीकुनु एजेंसी सेले नीकुनु रिजर्वेशन गिफ्टेड अंते ट्राइबल आयु गिफ्टेड अंते मध्य प्रदेश नगा माहिनाल नाटे 45 कुटुंब मरकुंटे कोडकिराट मध्य प्रदेश नगा महुइन वाल नाटे 45 कुटुंब मरकुंटे 45 कुटुंब मरकुंटे बारी टेंटेर मा गोडकी बाजे येतुकी वाल बाजे बारी टेंटेर तके उर्गा सर्वे सोता सर्वे मावरे आदिवासी मतेर मावरे कोयतुर मतेर सर्वे सोता के उर बदल कितर की उरु भाषा मरुंतेर महाराष्ट्र वालेर भाषा मरुंतेर बीड़ी पाटा मरुंतेर पेन बान मरुंतेर इतके उर्गा पुट्ने के गिरे बोमड़ल वाय मार बोमड़ले पूजा की मार उड़किराट पुट्ने के गिरे बोमड़ले वाय मार बोमड़ले पूजा की मार बोमड़ले पुरंदस मार साथ के गिरे बोमड़ले वाय मार बोमड़ले पूजा की मार बोमड़ले अंडादान पिंडदान की मार मार भी गिरे बोमड़ले वाय मार बोमड़ले पूजा की मार ओरे कार्यक्रम की मार ಏನು पेंदुनगिर बदल कीतरो दूसरो पेंकुन लावी कीते ब्रह्मा विष्णु महेश लालो कागना फुटकुनु लावी कीतरो आवे कुने पूजा किसर मते उंदी तरह रण तरह मारता दूसरो तरह बाता असके सर्वे किसर बाता गवर्नमेंट दुर्गा असके मिरट पूरा अंदे मन एसटी आंदून एसटी बे भाषा वडकट भाषा सेले कोया भाषा सेले एसटी आंदून बाबा कोया भाषा सेले मिलती असके चलो मिल बात पेंदुन पूजा पूजा कींती असेले ते वीरो तादू बाबुरे असके मरुंतेर पेरसा पेन बीमटू सप मरुंतेर उडत ब्रह्मा विष्णु महेश बेम इदरतिके सुडांतेर फोटो सुडांतेर ओके बात कायदा कींती फूड कायदा सेले ब्राह्मण बांतो सात कायदा गिर ओरे अंतो काशितग दांतो मांडदान पिंडदान कींतो असके और खानपा माता की वीरो आयुरु आदिवासी आयुर्वीर हिंदू अंदीर वीरा सर्टिफिकेट टेल्स पे किंटिरे रिजर्वेशन 45 कुटुंबाला नेडू माहिनवा नाटना टेल्स पे किते आतर परिस्थिति वांತ ಹುಡುಕಿರಾಟ್ आतर परिस्थिति वांತ नेड ಅದೆಲ್ಲಾಸನೆ नेड माव पेरसा पेन माटोडदा सोडिता पेरसा पेन पाठ सोडिता पेरसा पेन ಏತು सोडिता नेड बीडी पाठ सोडिता बाइक नेड ಗೊಡ್ಡಮಲ್ವಾ ಅಂತ ಗೊಡ್ಡಮನಗ ರಿಕಾರ್ಡಿಂಗ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಕಿಂತ रिकॉर्डिंग डांस ने गोड्डा बना रिकॉर्डिंग डांस की तो पजे नीवा बीड़ी पाटा रेला पाटा बतलाया आ पेन आंदू కొన్ని రోజుల్లో బతలా ಅಂತ ಅದು ಪೇನ ಅಂತ ನೀವ ರಾಯ್ತಾಡ್ ಜಂಗು ನೀವ ಪೆರ್ಸಾ ಪೇ ಇವತ್ತು ಪೇಕ್ಕಿಂತ ಪಜೆ ನೀವ ಬದಲ ಅಂತ ನೀವ ಅಸ್ತಿತ್ವ ಸೋಡಿ ಅಂತ ಮನುಗಡ ಸೋಡಿ ಅಂತ ಅಸ್ಕೆ ನೀವು ಕೊಯ್ತು ರಾಯರು ಊರೇ ಅಂತೀರ ವೀರ್ ಕೊಯ್ತು ರಾಯರ ವೀರ ಪೆರ್ಸಾ ಬಾರಿ ಆಯುರ್ವೇದ ಅಂತ ಹುಡುಕಿರ ಅಸ್ಕೆ ಹೇಮಂತರಾವ್ ಪಾತೂರ್ ಮಾಲವೈತಕ ಅವರು ಬೆಂಗಳೂರು ಆಂದ್ರು ಲಂಡನ್ ತೋರು ಪಾರನ್ ಶಾಸ್ತ್ರವೇತ್ತರು ಅಂದ್ರು ಮಾನವ ಶಾಸ್ತ್ರವೇತ್ತ ಪರಿಶೋಧನೆ ಕೇಳಲಾಸಿ ವಾಸಗಳು ಬದಲು ಕಿತ್ತುರಿತಕ್ಕೆ ಆದಿವಾಸುರ ಕೋತುರ ಚರಿತ್ರ ಇತಿಹಾಸ ಹೀಗೆ ಕರೆ ಕೀಸಿಕೊಂಡು ಅವರು ಬುಕ್ ಲಿಖಿತೋರ್ ಬುಕ್ಕು ಪುಸ್ತಕ ಲಿಖಿತೋರ್ ಪೆರ್ಸಪೆಂದ ಪೂಜಾ ಬಾನ್ ಕೆಂತೇರ್
पेरसापेंद पूजा पान किंतीर जंडता पूजा पान किंतीर भीमन पूजा पान किंतीर लिंकितोर पुट कायदा पान साता कायदा पान మొత్తం సంధి పర్ఫెక్ట్ గా లింకితోర్ అస్కి ఓర్వడికి కితోర్ కి కోయితురా ఇచోటకు చరిత్ర బగన్ సెలే ఊర్ బోరాందూర్ కిర్చన్ ఊర్ బోరాందూర్ పారంతగా కిర్చన్ మతి కోయితురు ఇచోటకు ఇతిహాసం అంతా చల్ నన్గిరే కోయ సంస్కృతి తున్న ఇత్కిక ನಾವ ಸಾತಗಿರೆ ನಾಕುನು ಕೋಯ ಸಂಸ್ಕೃತಿ ತನಲ್ ನಾಕು ಮಿಸಾಟ್ ಅದ ಕರ್ಮಕಾಂಡಕ್ಕೆ అని ನಾವು ಫುಟ್ಬಾಲ್ ಗೋ ಕಾಂಡಿ ಮಾಡ್ತೋ ಓನ್ಗಿರೆ ಲಚ್ಚಪಟನ್ ಅಂತ ದೋಸ ಇದರತೆ ಸುಡ ವರ ಗಿರ್ಚನ್ ಪಾರೆಂತರ್ ವಾಸಿಗುನು నేను ఆదిలాబాద్ జిల్లా తగ నీవ గోండి ధర్మతుని ఎత్తూర్ రోడ్ గిరాట్ నీవ గోండి ధర్మతుని ఎత్తూర్ ಮತ್ತೆ మా ఊర్ నేను కరీంనగర్ జిల్లానగా మంచిర్యాల తగ నేను ఆదివాసులు మంతేర్ ఊర్ బదల్ సోదర్ మంతే కిర్చన్ తగ దాంతేర్ తగ కిర్చన్ తగ लजन वाटे सहकार्यమైన लजन वाटे पारी నేను నీవర్ బావన్ సుట్కిసి నీ బావన్ లాతా పాసి दुसरन బావలితే తమ్మనంతే మనంతే ఎగ్జాంపుల్ వ్యాంతో నీవా సరే నంబర్ నీవర్ రోతరే బావల్ మంతో రోతర్ బావల్ మరి కోయితూర్ ఫోన్ పే ని తట్ కోయితూర్ ಮಾಡಿ ಫೋನ್ ಪೇ ನಿ ತಟು నేను జీతోగా మన్నకి ಮಾಡ వేంక మంత బచ్చో వేంక ಹಾ ಸರಿ ನನ್ನ 4 ವೇ ನಿಮ್ ಬಚ್ಚೋ ನಾನು 7 ವೇ ರಾಕುರ್ ಮಾವನ್ ರಾಕ ಹಾಕೊಂಡು ಬೋನ್ಗಮಂತ ಸಂಸ್ಕೃತಿ ಆದಿವಾಸಿ ತಗ ಮಹಗಮಂತ ಬೋನ್ಗಮಂತ ಆದಿವಾಸಿ ತಗ ಮಹಗಮಂತ ಬೋನ್ ಜೀತೋಗ ಮನೆಗೆ ವೇನಿತ್ತ ವೇನ್ ಜೀತೋಗ ಮನೆಗೆ ವೇನಿತ್ತ ಮತ್ತೆ ಸಾತ ಬಜೆ ಬತ್ತಳಿತ ಸೆಲೆರ ಇಸರನೆ ಪೇಂದರ್ವನ್ ಸೋತೋ ಇತಕ್ಕೆ ಸಾತ ಬಜೆ ಪೇನ್ ಆತೋ ಪೇನ್ ಬೋನಿತ್ತ మా తాదూర్ బాబుర్ జో మధ్య జీతకు మనకి వేన్ మత్తు సాత పదవు పేన్ ఇస్తాడు మా తాదూర్ బాబుర్కునే పేన్ కిస్తాడు తాదూర్ బాబుర్కునే వడికిరాడు మా తాదూర్ బాబుర్కునే పేన్ కిస్తాడు दूसरो निम्मकी मराठ अदिल नासिने पेन के नाल वेन काता रायजरंते पेन के नाल वेन मराठ पेन मराठ वेन మా తాదూర్ బాబుర్కునే ఇస్తాడు ఇంకెಕ್ಕೆ మీరు వడికిరా ಬೆಳೆಯುತ್ತ ಮಂತೆ ತಡಿದೆಗೆ ಸೊನಕ್ಕೆ ಯಾ ಜಂಗು ಬಾಯಿನಿಗೆ ಸೊನ್ನಕ್ಕೆ ಮಾವ ಬುದ್ಧರು ಮಾತಾಡ್ಕೊಂಡಂತ ಟೊಪಿಡಾಗ ಹೀಗೆ ಪೇಂದಾಗ ತಲ ಟೊಪಿಡ ತಲದ್ ಪೊರೋ ಟೊಪಿಲಿರ ಅಂತ ಪೇಂದಾಗ ಪಸಿಲಕ್ಕೆ ಕಾಲ್ ಕರ ಅಂತೆ ಕಾಲ್ ಕರ ಅಂತೆ ಮಾತಾಡಿದೆ ನಿಂತೆ ಹಿಂಗೆ ಜವಾಬ್ ಪೇಡಿಕೊಂಡು ಕರೆ ಮಾಯೋ ಮತ್ತೆ ಮಾತಾಡಕ್ಕೆ ವಾಸಿವೆ ಅಂತ ಬುಚ್ಚ ನೀವು ತಾದೂರು ಬಾಬರ್ ಬೋರ್ ಮೇಲೆ ಏತಕ್ಕಿಂತ ಸಾಮೆ ಬಿಡ್ಕೊಂಡು ಇದರಿಂದ ಇಂತ ಊರ್ ನೀವ್ರ ಸಾಮೆಲ್ ರಾಯು ನೀವ್ರ ತಾದೂರು ಬಾಬುರ ಅಂದಿರ್ ಊರ್ ಪೇನ್ ಕಾಂದಿರ್ నీ తాదూరు బాబుర్కుని మరుగుతుంటూ దుసరుకుని ఏతుకి ఆయో